राम राम जी सारया नै, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे, हम भी ठीक हैं। तो भाई, कम से कम एक हफ्ते बाद आज ब्लॉग बनाण लाग रही हूँ, क्योंकि फ़ोन की स्टोरेज इतनी फुल होगी थी कि कुछ रिकॉर्ड करण का बच्या ही नहीं। बहुत दिनां में जाके सेटिंग आई है, सारी खाली करवा के ईब बनाण लागी हूँ। तो सवेरे सवेरे आज उठे तो बेटी का पेपर था, ले फटाफट मखा तेरा खाणा बणा के ना पहले अर तन्नै भेजूँ। तो मन्नै अपणा खाणा बणा दिया। या देखो, शाम नै सब्जी बणाई थी, वा रखी है, अर कुछ खीर बणा रखी थी, वा भी धरी है भाई। ले मखा जुणसा का जो जी करेगा, वो ही खा लेगा। या देखो, एक तो खा के ना सवेरे छोड़ गया था, अर दूसरा की माँ आज दिन में खा लेंगे इसनै। बोले, "ठीक है मम्मी।" तो मेरी बेटी नहा के फटाफट लिकड़ ली थी। ले मखा मन्नै तेरा खाणा डाल रखा है, जल्दी खा ले, मैं टाइम होण हो रहा बस का। मन्नै अपणा गुदड़े गादड़े समेट दिए थे, एक आधा काम और कर लिया था बाजो बाज। ये देखो, इसका पापा नै वर्दी पहर के देखी थी भाई, कोर्स पर जाणा है, तो सारी चीज बखेर बखेर के ना न्यू गेर के ना चल्या गया। बोल्या, "मैं घूम के आऊँ।" मखा ठीक है। मन्नै बाहर जिसा ए झांक्या तो देख्या बारिश की फुहार पड़ण लाग रही थी। मखा रुक जांगी इतने जब की है अभी। मैं फटाफट नहाई, लेकर राम के नाम अर शुरू करे दिन के काम। मखा मतलब सबतै पहले छोड़ के आऊँ अपणी बेटी नै। ये कि रात नै किशमिश भिया करां भाई, रात सवेरे उठ के खा ल्यां अर इसका पाणी भी पी लिया करो, जिसतै खून थोड़ा गाढ़ा ना होवै, तो थोड़ा बैलेंस बण्या रहवै है। तो मन्नै अपणा ये थोड़ा थोड़ा छोटा मोटा काम करा, दे के सूरज नै पाणी अर आ गई थी मैं भीतर। ये देखो भाई, फुहार पड़ने लाग रही थी, थोड़ी थोड़ी रुकी थी, मार के स्कूटी पे कपड़ा सुखा के ना अर चल दिए थे माँ बेटी। चल मखा फटाफट, ये तो न्यूए पड़े जाऊंगी। तो तैयार होके ना चल दिए, इतने पहुंचे तो जमा जांदे ही बस आगी भाई, आज तो भगवान की दया तै इसा सूत बैठ्या कती जांदे। अर बच्चां का बोझ ही रोज रोज दिन कम होंदा ही जाओगा। आज का पेपर होकर रह जाएंगे चार पेपर, प्लस टू के पेपर शुरू हो गए हैं भाई, 10वीं के भी शुरू हो गए हैं। तो आप अपणे बच्चां की पढ़ाई पर थोड़ा ध्यान दियो, ताकि रिजल्ट बढ़िया आवै। उड़ै तै आए पाछा मन्नै अपणा दूध गरम करया, ल्या मखा मैं भी कुछ खा पी लूँ। इतने बेटा जा रहा था ग्राउंड पे, तो मन्नै इनमें तै एक लाडू ठाया, ब्याह की भाजी आ रही है भाई, ये तो खाणी है, मखा ले सपड़ाणी है। एक लाडू ठाया अर दूध गेल्यां अपणा लेके ना मखा इब काम स्टार्ट करूँगी। पी पा के ना सारा फिर मन्नै ठाया पोचा। ल्या मखा पहले पोचा मार लूँ, और तो के है भी, सारा क्लीन हो जाएगी सारा। पहले झाड़ू काढ़्या, फिर पोचा मारा। ये देखो, एक नंबर का, सारे बाथरूम बूथरूम धोए, जो एक्स्ट्रा कपड़े पड़े थे वो सारे संगवाए, बेड झाड़े। अर ये वर्दी पड़ी है, ल्या मखा इन और संगवाऊंगी थोड़ी देर में बैठ के ना। इब लग बूंद देखो, फुहार पड़ने लाग रही है भाई बाहर। शुक्र है आज कपड़े कोन धोए थे, नहीं तो कपड़्यां की बिरान माटी कसूती होवर। चलो मखा देखी जाए। इतनी देर में दूध आले अंकल आ गए थे, मैं अपणा दूध ठा के डेगची र चल दी थी। और हवा देखो कितनी तेज चल रही है, जमा ई उरान आ रहा। आज तो न्यू सोचा था मखा ले इसनै खोल दिए शाम नै, पर बूंदां का माहौल देख के मन्नै न्यू लाग्या मखा ना और ज्यादा हवा लाग्या करेगी, फिर दिक्कत आओगी, दूध गरम कर दे, 5-10 दिन और टंग्या रहण दे, दाऊं गर्मी हो जाएगी, आड़ै को सारा को लिकड़ गया है, फिर फुर्सत में लाऊंगी। दूध गरम करके मैं भीतर आ ली थी। आ ऊ के मन्नै अपणा सारा पतीला सेट करके ना, मेरा बेटा भी आण नै हो रहा था, मखा आवेगा जब रोटी बणाऊंगी भाई, इतने तो के बणाणी है। सारे बर्तन वर्तन मांज दिया। 2-3 दिन हुए पाणी की किल्लत इतनी कसूती माच रही है, बस पूछो ही ना। तो मैं यो काम करके इतने निपटी थी, इतनी देर में बेटा आ गया, न्यू बोल्या, "मम्मी देख हाथ पे चोट लागी।" मखा के होया? बोल्या, "बाइक पे तै पड़ गया।" मखा तन्नै तो यो ही काम है, सारे कपड़े धसा ल्याया भाई, सारा हाथ पे थोड़ी चोट लाग रही थी। मखा जा बड़ के बाथरूम में नहा ले फटाफट, इतना मैं तेरे खातर बणा दूंगी खाण पीण का। बोल्या, "ठीक है मम्मी।" मन्नै बैग बूग ठा के धरे इसके पापा के, नहा नू के जा लिया था भाई, ल्या मखा तौलिए तालिए बाहर टांग आऊँ। तो मेरे बेटे की मन्नै खाणा डाल लिया था, मैं भी खाण लागी। मखा बोल्या, "मैं तो इब थोड़ी देर लेटूँ मम्मी।" मखा ठीक है, अभी तो लेट जा थोड़ी देर, बोलिए ना। ये देख पड़्या था आराम तै। मखा बेबे भी आओगी थोड़ी देर में, फिर वो कर लेंगे। बोल्या ठीक है। मैं भी इतना सारा लोट पट गया, वो भी छोड़ के चल्या गया था और मैं अपणा लोट गई थी। तो टाइम हो लिया था 2:30 बजे का। मन्नै ठाई स्कूटी फटाफट, बेटा तो पाया नहीं, अपणे दोस्त नै छोड़ण चल्या गया था और मैं मेरी बेटी नै ले आई थी। मखा पेपर किसा होया, पूरी खुश हो आई भाई, बोल्या पेपर मम्मी एक नंबर का होया। ले भी मखा फटाफट खाणा खा ले, ट्यूशन का टाइम हो रहा है। बेटा यो आ लिया था इतने, बोल्या मैं नहीं खांदा कुछ भी। मखा ठीक है अभी तो। यो अपणा पड़्या पड़्या फोन देखै था। इतनी देर में बेटी भी जा ली थी ट्यूशन पे। मन्नै भी अपणी थोड़ी कॉफी बणाई अर एक सुवाली लेकर खाण लागी। बाहर का मौसम थोड़ा आज हवा चालै थी, बाकी बारिश तो रुक गई थी। सवेरे ही फुहार आ ली जितनी आणी थी भाई, दिन में नहीं आई। बेटा भी तैयार होकर ग्राउंड पर जा लिया था। और आज तो सिर में इतना दर्द हो रहा था, ओहो, बस पूछो ही ना भाई, पाछै तै भी न्यारा दुखै था और आगै तै भी न्यारा, बस खाट में तै उठण नै जी ए नहीं करया। मखा चल फिर भी उठणा ही पड़ेगा, आ जाएगी इतने बेटी और के है भी। मन्नै सोच्या मखा तड़कै तो बीरवार हो जाएगा, ले आज कपड़्यां का मशीन ला दूँ। सारे कपड़े मन्नै एक घाण गेर दिया, दो चक्कर कटा के इसके। इतनी देर में मेरी बेटी आ ली थी, बोल्या मम्मी चल घूमण चालांगे। मखा रुक जा एक बार, मशीन या पाणी की भर रखी थी, सारी खाली करी और दोबारा पाणी डाल के इसमें ये कपड़े चला दिए हैं। मैं दूसरे और गेर के फिर चालांगे, आखिर में आवांगे, इतना ताज़ा पाणी आया पाओगा और आंदे धो दूंगी फिर इन कपड़्यां नै। बोल्या ठीक है मम्मी। मन्नै अपणा झाड़ू झूड़ू काढ़ दिया था, सब्जी पाणी आज कुछ बणाणा नहीं था, तो दिमाग में आया मखा ना आज तो चावल बणाऊंगी आके और कुछ नहीं। तौलिए तालिए जो बाहर तै तार के ल्याई थी, मैं फटाफट सी टांग दिया अपणी जगह पे। और प्रेस के कपड़े कल आले भी पड़े हैं भाई, और आज मखा ये सूख लेंगे जब कट्ठे कर दूंगी, क्या नहीं के लत्ता का वो करया। तो ये सारे को तौलिए मन्नै ठाए और जगह पर जचाए फटाफट। इतनी देर में बेटी भी आ ले है। बोली, "मम्मी चाल माँ, 2 मिनट रुक जा, मैं एक बार माड़ा पार्क का देख आऊँ, बाहर के प्रोग्राम है।" तो ये देखो, जिसमें को मैं जाण लाग रही हूँ, इसमें मेथी थी, एक बार तो काट के मैंने सारी सुखा ली है भाई। और ये देखो, खराब होई और जो सौंफ और अजवाइन थी, आड़े को मैंने थोड़ी सौंफ खिंडा दी थी पालक का, मैं को या सारी जाम गई, इतनी बढ़िया। देखो, जामे पाछे किसी को होवेगी। और न्यून ताके देखो फूल, सिंगरे भी दे, देखो मूलियां के सिंगरे लागण लागे, चटनी जोगा जुगाड़ हो गया है सारा को। और इसमें जो फूल बोए थे टमाटरां पर भी, देखो बढ़िया बढ़िया फूल आ रहे हैं, कती तो टमाटर भी लागणे शुरू हो जाएंगे। और बैंगन कान मैं न्यून तो मुड़ी, और यो फूल देखो भाई, यो फूल लाए थे जो प्योद लाई थी आपां ने। बैंगन भी न्यून तो एक आधा, एक आधा, मतलब कई दिन हो गए संभाले, एक दो तो लाग रहा था, फिर मैं तड़का संभालूंगी, आज तो रहण दे, लेट हो रहे हाँ घूमण ने। और न्यून तो या देखो अजवाइन भी बोई मैंने, अजवाइन भी जाम गई सारी। मैं थोड़ी बड्डी हो लेगी जब न्यू बेरा लागेगा के कुछ है, पहली बार बोई है भाई, किसा के होया कर, क्यूकर लाग्या कर, बेरा भी नहीं। और ये टमाटर देख लो, नून आला का भी थोड़े थोड़े फल आ रहे हैं, दो दो तीन तीन फूल। माँ टमाटर बनेंगे जब देखांगे इनने। तो सारा पार्क का लेके ब्यौरा, मैंने अपना गेट बंद कर दिया था। गेट के बंद कर दिया, पहले मैं गई तो अपना चूल्हा कानी देखा तो लाकड़ी नहीं रह रही। ओहो, मखा रात ने कदे ज्यादा आराम बरस जेला, थोड़ी लाकड़ी ठा के भीतर गेर लियो। मन्ने पांच सात लाकड़ी ठाई और अपने भीतर गेर ली, माटी तले पड़ी रहेंगी, 2-3 दिन का जुगाड़ हो जाएगा। दूध दाध गरम करने फिर गिल्ली कोन होंगी। मन्ने यो सारा दाब दिया लाकड़ लुकड़ा गला, माँ उड़े कोनी गा। और आगे थे माँ बेटी ग्राउंड पर, मखा चल 15-20 मिनट फटाफट करके योगा और फिर चलांगे। मन्ने अपने चार पाँच चक्कर तो मन्ने स्पीड में काटे, फिर मन्ने बैठ के योगा करी। अरे इब लग तो मौसम थोड़ा ऐसा हो रहा था भाई, जणु बूंद आवेंगी, काला बोला हो रहा था राम। तो देख देख के करके बैठ के ही कर योगा और 20 मिनट में हम आ गए थे अपना घरां। घरां आके सबसे पहले मैंने जो कपड़े थे सारे वे निचोड़े, मखा ल्या सारे धो धा के ना बाथरूम साफ करके ना एक बाल्टी पानी की भर के धर दी। मखा कदे तड़का ना पानी आवे कि ना आवे, सो बात। सारा बाथरूम क्लीन करके ना कपड़े का ना जचा दिया, मैं सवेरे गेरूंगी तो इन्हें धूप में। ये जचा के फिर मैंने अपने हाथ पैर धोए, लेकर राम का नाम, और लिया मैं कुछ बनाऊँ। तो रोटियां ना आज जी नहीं करया, मैंने सोचा लिया सब्जी बच रही है, उस सब्जी में चावल मिक्स करके बना लूँ, आलू प्याज और नहीं गिरने पड़ेंगे, ना छोंक लाना पड़ेगा। तो मैंने दो कटोरी चावला की बना ली भाई, थोड़ी थोड़ी भूख थी तीनों माँ बेटा ने, इसका पापा आज था नहीं तो हमारा चल गया काम। ये देखो थोड़े से चावल और तीनुआ ने खा लिए बनाया के ना, चावल भी बन के रेडी हो गए थे। मैं कहा थोड़ी देर धर दूँ इनने, बेटा का आने का टाइम नहीं हुआ था, ये तो आधा पौना घंटा रह रहा था भाई, जमा गरम गरम थे, मैंने ढक के धर दिए, ये बना के तैयार करके। इतने दो जो दो हजार कासण थे, मैंने वह भी मांज दिए और राम के नाम ले लिए थे। मैं खाई आवेगा जब खावांगे। तो इतनी देर में मेरा बेटा भी आ गया था और म्हारे गुड़ की पेटी आई है भाई। इसका पापा बोला, "चीनी ना खाया करो, ला गुड़ गेर के खाया करो, इसा गुड़ है यो, अगर किसी खातर चाह पानी बनावेगी तो यो पाटे नहीं गा।" मैं कहा, "ठीक है, करके देखांगे।" तो मैंने दूध में गेर के देखा, बिल्कुल न्यू का न्यू सही गुड़ था भाई, यूपी ते मंगवाया उड़ा एक पेटी। मैं तो मैं चीनी की जगह सही काम देवेगा। तो मैं आज खाना का कोई मूड नहीं था मेरा, तो मैंने तो अपना गर्म करके एक पानी का कप और यो पिया। मैं कहा, "कदी उफारा हो रहा कसूता है।" बड़का ती मैंने घाल के दे दिया था, "ला माँ दोनों जने खा लो।" खा पी के दोनों आप अपना काम लाग गए थे। तो आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, अपना अपने परिवार का ध्यान रखियो, हमारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, कोई सवाल जवाब हो तो कमेंट कर दियो, लाइक कर दियो। तो अपने बच्चों की पढ़ाई पे ही पूरा ध्यान दे लो भाई, पेपर आगे हैं, बढ़िया पढ़ेंगे तो बढ़िया नंबर ले आओगे। तो मेरी तरफ तो सब ने बेस्ट ऑफ लक।